दोस्ती बढ़ावे आ लोगन के प्रभावित करे के कला। लेखक डेल कार्नेगी। ई किताब रूरा सिखावेला कि कैसे लोगन से बेहतर रिश्ता बनावल जाला, उनका दिल जीतल जाला आने जीते या आंसाय सेता आय कैसे अपना बात से लोगन के प्रभावित केल जाला। ई किताब में डेल कार्नेगी ने बहुत आसान तरीका आ सच्चा कहानी के माध्यम से सिखवले बात धन। नीचे ई किताब के मुख्य बात के भोजपुरी में सरल भाषा में समझल जाओ कि माँ चाय खा क्या दूसर लोग के महत्व दिन डेल कार्नेगी कहत बात धन कि हर आदमी आपन बात सुनावे के चाहेला। अगर रूरा सच में लोगन के दिल जीतल चाहतानी त उनका के ध्यान से सुनी। एगो कहानी बात जवन में एगो सेल्समैन ग्राहक से बस ईटी थे एकदम दे आइट आस बात कर रहल रहे जवन ग्राहक के चाहत रहे। ओकरा बदले में ऊ ग्राहक हर बार ओकरे से सामान खरीदल। ई सिखावेला कि दूसर लोग के आपन महत्व महसूस करावे से बहुत कुछ जुमानत से किटाचल अजमना से एक आला। तो दो, खुद के नाम से पुकारल बहुत खास बातें हर आदमी अपना नाम से जुद्धैल बा। जब रूरा लोगन के उनका नाम से पुकारेला तो ऊ खास महसूस करेला। एगो कहानी में एगो आदमी के बहुत मुश्किल से कवनो बैंक से लोन मिल रहल रहे। बाकिर जब ऊ बैंक मैनेजर के नाम सही से याद कइल आ बातचीत में ओकरे नाम के इस्तेमाल कइलस तो ओकरा के लोन दे देहल गइल। ऐसे सीखे के बाकी लोगन के नाम के इज्जत करें। तीन, गलती पर सीधा ना बोले के अगर कवनो आदमी से गलती होखेला तो सीधा ओकरा के ना बोलें, नरम तरीका से बात करें। एगो कहानी में एगो बॉस अपना कर्मचारी के गलती पर सीधा नाराज ना भैल, बलुक ऊ एगो मसी आने के टिशी के नरम तरीका से अत्य से ओकरा के समझौले। ओकरा बाद से ऊ कर्मचारी ज्यादा मेहनत करे लागल। इबाद ताओ चेतय चार, लोगन के प्रेरित करी कवनो काम करावे खातिर आलोचना ना करी, बलुक तारीफ करी। एगो महिला अपना छोट का बच्चा के हमेशा डांटत रहे। ऊ बच्चा कुछो न सुनत रहे। बाकिर जब ऊ तारीफ कइल शुरू कइल जाने के आबा इसका इसी से सा आप बच्चा सुनल शुरू कइल। ऐसे सीखे के बा की प्रेरणा से बड दे सकेत काम होखेला। हंदेस से ने सौ मासे का से सो पापा लोगन के जीतल चाहिते क्या हाय साओ ओकर नजरिया समझी डेल कहत बात धन कि हर आदमी आपन नजरिया से सोचेला। अगर रूरा ओकर नजरिया समझ लेब ताई ता ताउते से ता आबामा ऐसे ऊ रूरा बात माने लागी। एगो किसान के आपन गाय के बेचावल मुश्किल हो रहल रहे। बाकिर जब वो खरीदार के नजरिया से सोशल त गाय आसानी से बिक गयल। 6, ईमानदारी से तारीफ करी लोग तारीफ सुने के चाहेला। बाकिर ईमानदारी वाला तारीफ लोग के याद रहेला। एगो किस्सा बा कन्या कि एगो आदमी के बहुत नाराज ग्राहक रहे। जब वो ग्राहक के मेहनत के तारीफ कैलस तो ग्राहक खुश हो गल आ दोबारा ओकरा से काम करे लगल। निष्कर्ष, ई किताब सिखावेला कि लोगन से रिश्ता बढ़ावे आ प्रभावित करे के कला बहुत जरूरी बा। ई आदत रूरा न केवल दोस्त बनावे में मदद करी बल्कि रूरा काम काज आ जिंदगी में सफलता के ओर ले जाई। आखिर में दोस्तिया प्रभाव के कला हर आदमी के सीखे के चाहिए। हमार चैनल सब्सक्राइब करी आ भोजपुरिया भाषा में और किताब के सारांश खातिर हमरा संगे जिक जुद्दल रही।